सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। लड़ते रहे जो वतन की आनो बान के लिए, लड़ते रहे जो वतन की आनो बान के लिए, जो दे गए हैं जान हिंदुस्तान के लिए। लड़ते रहे जो वतन की आनो बान के लिए, जो दे गए हैं जान हिंदुस्तान के लिए। गोरेगांव के यह पावन मंच उन्हीं के नाम करते हैं और भारत के शहीदों को सलाम करते हैं, भारत के शहीदों को सलाम करते हैं। माँ के पुण्य से जगत बना है, ईश्वर को भी माँ ने जना है। माँ के पुण्य से जगत बना है, ईश्वर को भी माँ ने जना है। क्या अंबर और क्या ये धरती, माँ की तुलना हो नहीं सकती। युग आते हैं, युग जाते हैं, माँ की गाथा दोहराते हैं। हो युग आते हैं, युग जाते हैं, माँ की गाथा दोहराते हैं। माँ जैसा कोई सुना ना देखा, बदल के रख दे विधि का लेखा। युग युग सदा याद रखेगी माँ तेरी कुर्बानी, सादर तुझे अर्पण है माँ ये राम कहानी। बात जो मैं कहता हूँ ये फसाना नहीं, हकीकत है। बात जो मैं कहता हूँ ये फसाना नहीं, हकीकत है कि माँ तवायफ हो या भिखारन, माँ के कदमों में जन्नत है, माँ के कदमों में जन्नत है, माँ के कदमों में जन्नत है। सजे दुआरे राम सकल गुण धाम के, रामायण है पुण्य कथा सिया राम के। सजे दुआरे राम सकल गुण धाम के, रामायण है पुण्य कथा सिया राम के। सजे दुआरे राम सकल गुण धाम के, रामायण है पुण्य कथा सिया राम के। सजे दुआरे राम सकल गुण धाम के, रामायण है पुण्य कथा सिया राम के। हे वंदन रघुनंदन आजा, हे वंदन रघुनंदन आजा, हे वंदन रघुनंदन आजा, हे वंदन रघुनंदन आजा। सज गे रंगोली गली गली मा, दीप जले हर बारी। अब तो आजा, दरस दिखा जा, पाँव पड़े नर नारी। अब तो आजा, दरस दिखा जा, पाँव पड़े नर नारी। हे वंदन रघुनंदन आजा, हे वंदन रघुनंदन आजा, हे वंदन रघुनंदन आजा, हे वंदन रघुनंदन आजा। अयोध्या ये गाँव लगत हे, जाने भक्ति पुरवैया हे। कथा सिया राम के, रामायण हे पुण्य कथा सिया राम के। रामायण हे पुण्य कथा सिया राम के। ए बिलवा, मुहूं म बांध डरे, मारी पीटे खेलत हे। स्कूल वाले लइका मन, काबर मुहूं ल बांधे हस? नाक कटा के आत का कांचू ले? मारी पीटे खेलत हो मन हा। कहाँ के भागा आगे मन, कहाँ चल दी? रामायण के मंच में महाभारत खेलहू? एडर रामायण चलत हे, ओडर महाभारत, एके संग रख के तेल देखी। शांति के साथ बैठो। कते जगह हल्ला करे, कते जगह शांति के साथ रहने, समझ नहीं का? हल्ला करत हे, डोकरा खोत ले हल्ला करहू। जाओ, शांति के साथ बैठो, जाओ, शांति के साथ। वाह, दीदी कटहल गे शांति के साथ बैठे ल कहात कहिके। वाह, दीदी कटहल गे शांति के साथ बैठे ल कहात कहिके। एक बात सुरता आथे, हमन स्कूल में पढ़त रहेन, गुरुजी गुपचुप खाय गिस। कहाँ गिस दीदी भैया हो? हाँ, सहयोग करो, एक दूसर के सहयोग करना चाहिए, पड़ोसी ल पड़ोसी के सहयोग करना चाहिए, गांव वाला ला गांव वाला के सहयोग करना चाहिए, दूसरा समाज ला दूसरा समाज के सहयोग करना चाहिए। जेने एक झापड़ देथे, हकन के तीन चार झापड़ देना चाहिए। नहीं, ऐसे नहीं है, सहयोग करना चाहिए, सहयोग करो। हमन स्कूल में पढ़त रहेन, गुरुजी कहाँ गिस? कहाँ गिस? गुपचुप खाय बर। अउ जइसे गुरुजी गुपचुप खाय बर गिस, लइका मन नौ हल्ला करे, हल्ला ल सुन के गुरुजी दौड़त तइसे कहे, "अरे लइका हो, जब भी गुरुजी कहाँ चुजा रे, तुमन हल्ला करत हो, ये गोरेगांव में गुरुजी के नाक कटा के रख दूं का? शांति के साथ बैठो, शांति के साथ बैठो।" त मोर संगवारी टुरा का कहाय, "गुरुजी तें नी जानस का, आज शांति टूरी स्कूल नी आय। गुरुजी, तें नी जानस का, आज शांति टूरी स्कूल नी आय हे।" अउ कहूं तें कहि देबे गुरुजी, तो नवा नवा शिक्षा कर्मी मैडम स्कूटी वाली प्रियंका संग बैठ जाहूं का? समझ समझ के फेर भैया, नतमस्तक प्रणाम हे आपके पावन धराधाम। सबसे सुघर हे मोर गांव, जेन गांव में राम कथा होवत हे, वो पावन बस्ती के नाम हे का? गोरेगांव। नीम अउ पीपर के जिहां छांव, वो पावन धरती के नाम हे का? गोरेगांव। अउ अइसन पावन बस्ती ला छोड़ के कहां जांव, काबर के सबले सुघर हे मोर गोरेगांव। और गोरेगांव के लिए, गोरेगांव के लिए एक भाव कहना चाहूं कि हे राम जी, हे राम जी, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना, और जितने यहाँ राम कथा सुनने आए हैं, उन सबको लंबी जिंदगानी देना, उन सबको लंबी जिंदगानी देना। धर्म की, हाँ, हाँ, सहयोग करो, हाँ, सहयोग करना चाहिए। धर्म की, हाँ, ये धर्म का हे? गोरेगांव के धर्म के बात नहीं करत हूं। खाना खिलाने वाला ला खाना खिलाना धर्म हे। खाना खिलाने वाला ला खाना खिलाना धर्म हे। चाय पिलाने वाला ला चाय पिलाना धर्म हे। पानी पिलाने वाला ला पानी पिलाना धर्म हे। तो मेरे को बताओ, दारू पिलाने वालों को दारू पिलाना का हे भैया हो? धर्म हे कहा दीदी हो, कहा दीदी हो? क्या बात, नतमस्तक प्रणाम एक बार दीदी मन के लिए, दोनों हाथ ऊपर करके ताली का अपेक्षा, क्या बात, नतमस्तक प्रणाम हे दीदी हो। अब वो दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ ऊपर करो दीदी हो। काकर काकर घर के मन दारू भट्टी जाथे? वाह, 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 ओ दाई तो कटहल गे हे, कोन से कोलगेट करथा दाई, सबो दांत झर गे हे। एक बार दीदी मन के लिए जोरदार ताली का अपेक्षा आप सबों के बीच में ऐसे। काबर ये दीदी मन जानथे काला, हमर घर के रेगड़ू पीथे, हमर घर के रेगड़ू पीथे, चेपटी पी पी के पूरा पूरा चेपटा हो चुके हे। लेकिन गोरेगांव के पावन मंच हे, ये दीदी मन जानथे, पिए के बाद आदमी होश में नहीं रहय, माँ बाप के सम्मान नहीं करे। कमांडो दल हावे नहीं, कमांडो दल वाली मन हाथ उठाओ, कमांडो दल वाली मन, हाँ, हाँ, क्या बात, कमांडो दल वाली मन हाथ उठाओ, हिम्मत करके, हिम्मत करो। हाँ, इहाँ दारू बंद करे के ठेका इही मन लेके रखे हे। अउ काबर नहीं लिही गा, गांव के सम्मान करना हे, गांव ला नशा मुक्ति दिलाना हे। ये दीदी मन जानथे, पिए के बाद आदमी होश में नहीं रहय। काबर? शराब है का चीज? तो शराबी सुन बड़ी दहशत का आलम सामने होगा, नशे में मौत आए तो जहन्नुम सामने होगा, नशे में मौत आए तो जहन्नुम सामने होगा। ये है अंगूर की बेटी, ये धोखेबाज औरत है, इसे प्रेम से क्या, इसे तो दौलत से मोहब्बत है। ये महलों को बना देती है कब्रिस्तान पल भर में, इसे पीते ही इंसान बन जाता शैतान पल भर में। ये दीमक बनकर तेरी नेकियों को चाट डालेंगे, छुरी बनकर तेरी जिंदगी को काट डालेंगे। ये पीछे हो तो खतरे का अलार्म सामने होगा, नशे में मौत आए तो जहन्नुम सामने होगा। ये दीदी मन ला मारे जाथे, ये दीदी मन ला सताए जाथे, माँ बाप, सास ससुर, समाज के बीच में मारे जाथे। ये दीदी मन कलप कलप के रह जाथे, रो रो के रह जाथे। ओही बेरा ये दीदी मन के दिल के एक आवाज रहिथे का, न तेरी शान कम होती, अरे ना तेरा रुतबा ही घटा होता, न तेरी शान कम होती, न तेरा रुतबा ही घटा होता। और जो गुस्से में कहा तुमने, काश वही बात हंस के कहा होता, काश वही बात हंस के कहा होता। धर्म की, हाँ, सहयोग करो, हाथ उठा के, हाथ उठा के, धर्म की। क्या बात! जेन जेन भगवान के नाम में हाथ उठात हो जाओ, भगवान तुम सब ला उठा दे। लेकिन गलत मत समझो भाई, ऊपर उठना मतलब आगे बढ़ना। अब सियान मन ज्यादा आगे मत बढ़ जाओ, नहीं तो राम नाम सत्य हो जाही। हाँ, अब धर्म की, भगवान तुंहर घर फोकट के पैसा भेजे। अब एक बार फिर धर्म की, क्या बात! अब धर्म की अउ धर्म का, धर्म के नाश करत हे। अउ तीसरा दिन में आज धर्म के स्थिति धन्य, 4-5 दिन के नहीं होइस, धर्म बांचबे नहीं करतिस दीदी। धर्म बांचबे नहीं करतिस, अउ विश्व का प्राणियों में दुर्भावना हो, प्राणियों में सद्भाव। वाह, सद्भाव नहीं, का मतलब रामायण सुने से? अउ विश्व का हालत खराब हो। मैं तो कहता हूं, एक बात के साथ वाणी ल समाप्त करहूं, दुनिया में से कोनो आदमी नहीं होही जे नी ठगा हे, दुनिया में सब आदमी ठगाथे, कोनो आदमी नहीं होही जे नी ठगा हे। एक बखत महूं ठगा रहे हूं दीदी, सच्ची घटना। इहां के आयोजक समिति के लिए जोरदार ताली का अपेक्षा आप सबों के बीच में। बहुत सुंदर आयोजन परिवार और सबके क्या सुंदर वेशभूषा, बहुत सुंदर ये मंच ल बना हे। ये मंच के आयोजक समिति के लिए एक बार जोरदार ताली का अपेक्षा। ओ आयोजक समिति वाले मन सब भैया जानथे, राजिम कुंभ में जाथे घूमे बर, जगह जगह जाथे, सब आप सब जानथो। महूं ठगा रहे हूं, राजिम कुंभ में ठगा रहे हूं। आप सब जानथो, राजिम कुंभ में बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा मन आथे, नागा बाबा मन घलोक आथे। हाँ, हांसे के नोहे, सम्मान। इसने महानदी कुंभ में मैं नहा गे रहे हूं अउ नहा के जइसे घाट के ऊपर चढ़त रहे हूं, आगू में संत महात्मा के दर्शन, साक्षात नागा बाबा खड़े। मैं कहूं धन्य जिंदगी, सुत उठ के नहा हूं, नागा बाबा के दर्शन होत हे कहिके ओकर पांव ल परत रहे हूं भैया हो, ओकर पांव ल जइसे परत रहे हूं दीदी हो, ओ मोला कहे, "हट, मोर नागा बाबा समझबे, मोर पटका ल कोई चुरा के भाग गे।" दुनिया में अइसे कोनो आदमी नहीं होही जे नी ठगा हे। अउ बचना कहाँ हे? आपके पावन धराधाम, नीम अउ पीपर के छांव, अइसन गांव ला छोड़ के कहाँ जांव? काबर कि सबसे सुंदर हे मोर गोरेगांव। अउ गोरेगांव के लिए एक भाव कि हे राम जी, हे राम जी, आपकी अदालत में हमारी जमानत रखना, हम रहें या ना रहें, पर गोरेगांव वालों को सलामत रखना, गोरेगांव वालों को सलामत रखना। ताली बजा के झुमका सुना के, राम रमैया मनवा बसा के। ताली बजा के झुमका सुना के, राम रमैया। संत ज्ञानी का तोला माला।